कोरिया जिला ला सीएम भूपेश बघेल दिही स्वास्थ्य सुविधा के सौगात। अपन गृह कार्यालय ले जिला अउ मातृ शिशु अस्पताल के करिस भूमि पूजन। भाजपा उपाध्यक्ष अउ पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग करिस भेंट। दुनों के बीच बैठक म छत्तीसगढ़ के मुद्दा ल लेके होइस चर्चा। लगभग महीना भर ले चलत मितानिन अउ मनरेगा कर्मचारी मन के हड़ताल जल्द होही खत्म। सीएम से मुलाकात करे के बाद मिले आश्वासन के बाद जल्द ही हड़ताल खत्म करे के कहिस बात। अवइया दिन म होवइया युवा कांग्रेस के चुनाव म देखे ल मिलही कांटा के टक्कर। युवा कांग्रेस के चुनाव ले देवेंद्र यादव अउ सुबोध हरितवाल चुनाव नइ लड़े के करिस ऐलान। अब 14 के बीच होही मुकाबला। झीरम घाटी के जांच बर बनाए गए नवा आयोग के खिलाफ प्रतिपक्ष के नेता धरमलाल कौशिक दायर करिस याचिका। नवा आयोग ल निरस्त करे बर धरमलाल करिस मांग। प्रधानमंत्री मोदी अउ रमन सिंह के भेंट मुलाकात ऊपर दिखत हे सियासत। रविंद्र चौबे कहिस, छत्तीसगढ़ म बीजेपी के दुर्गति से आला कमान घलो हे चिंतित। भाजपा के स्थानीय नेतृत्व अंतर्विरोध से हवय त्रस्त। छत्तीसगढ़ म चिट फंड कंपनी द्वारा करे गए फर्जीवाड़ा ऊपर लगातार कसे जावत हे शिकंजा। कार्रवाई करत हुए तीन अउ चिट फंड कंपनी के डायरेक्टर मन ल करे गइस गिरफ्तार। गुरु कृपा इंफ्रास्ट्रक्चर के नाम से करे रहिस करोड़ों के ठगी। बिलासपुर म मृत्यु के बाद एक एफसीआई कर्मी ल मिलिस न्याय। आरोपी बिल्डर न फ्लैट बनाइस अउ न ही लौटाइस पैसा। बिल्डर ल 1 साल के सजा के संग लगाइस 6 लाख के जुर्माना। अउ रायगढ़ म हफ्ता भर पहिली होए हत्या के मामला म पुलिस ह आरोपी ल करिस गिरफ्तार। मृतक के पत्नी के प्रेमी निकलिस हत्यारा। आरोपी पोस्टमैन डंडा से पीट-पीट के उतारे रहिस मौत के घाट। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।